छोरी के तू हमरा गेले गे के न हमरा भुला देल तू है गे के न हमरा भुला देल तू प्यार करे के वादा बनैले तू तोड़ का चल गेले। क्या नाम है आपका? मिक्स बाय डीजे विजय यादव, आमर खाना बाजार, राज देवी चौक। मोबाइल नंबर 9817800814। हमरा गेले गे के न हमरा भुला देल तू के न हमरा भुला देल तू छोड़ के तू हमरा गेले गे के न हमरा भुला देल तू के न हमरा भुला देल तू। क्या नाम है आपका? मिक्स बाय डीजे विजय यादव, आमर खाना बाजार, राज देवी चौक। मोबाइल नंबर 9817800814। जान से ज्यादा तोरा हम माने छलियो, अपना सपना सब हम देखे छलियो। जान से ज्यादा तोरा हम माने छलियो, रात के सपना में तोरा देखे छलियो। तोरा बिना केना जीवे देना बताई, केना गेले भुला के तू केना गेले भुला के तू। क्या नाम है आपका? मिक्स बाय डीजे विजय यादव, आमर खाना बाजार, राज देवी चौक। मोबाइल नंबर 9817800814।
छली वादा तू निभली ने, केना के हमरा छोड़ के तू चल गेलही गे। कहने छली वादा नहीं निभली गे, केना के छोड़ के हमरा तू चल गेलही गे। तोरा बिना केना जीबै देहते बताई, गेले हमरा भूला कगे तू हो, गेले हमरा भूला कगे तू। तोरा बिना केना जीबै हम, बीते हमरा बताई के तू हो, बीते हमरा बताई के तू। क्या नाम है आपका? मिक्स बाय डीजे विजय यादव, आमर खाना बाजार, राज देवी चौक। मोबाइल नंबर 9817800819।